जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल आरुग सीजी मा। तो संगवारी हो, आज 1 नवंबर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस हे, जेकर आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। तो संगवारी हो, आज छत्तीसगढ़ ला मध्य प्रदेश से अलग होके एक नया राज्य के रूप में स्थापित होए पूरा 22 साल हो चुके हे। जब छत्तीसगढ़ मध्य प्रदेश से अलग होइस तो 26वां नंबर के राज्य के रूप में स्थापित होइस हे। तो संगवारी हो, आप मन तो जानत ही हो कि छत्तीसगढ़ राज्य भारत के एकमात्र अइसे राज्य हे जेला महतारी के दर्जा दिए गे हे अउ ओला छत्तीसगढ़ महतारी बोलथे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के अवसर में छत्तीसगढ़ के जिला मुख्यालय मन में अलग-अलग कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन किए जाथे, जेमे बड़े-बड़े कलाकार मन अपन प्रस्तुति देथे। अउ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में बाहर के, देश-विदेश के बड़े-बड़े कलाकार मन आके अपन संस्कृति के भी प्रदर्शन यहाँ करथे। त संगवारी हो, ये बहुत खुशी के बात हे कि आज छत्तीसगढ़ स्थापना दिवस के अवसर में हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, परंपरा, लोक धरोहर ल बचाए बर अइसे बड़े-बड़े कार्यक्रम के आयोजन किए जाथे। अउ आप मन से भी निवेदन हे कि आप मन भी हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला बनाए रखे के प्रयास करो अउ आगे जरूर बढ़ाओ। अउ एक बार फिर से आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामनाएं छत्तीसगढ़ स्थापना दिवस के। जय छत्तीसगढ़ महतारी, जय जोहार संगवारी हो। अउ अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। अउ जय जोहार।